जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी ब्लॉगर सरिता चैनल में। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह के समय हरे और मोर बेटा ये तरफ बैठे हवय। चलो दिखाता हूँ का करत हवय। क्या चाहिए तेरे को, बोल बोल। आईफोन दिला दे। औकात देख के बात किया कर। का लेल कहत रहे पापा ला भी बता। अब तो छुट्टी होने वाला है, पेपर होने वाला है। हैं? और बात बात है, बात बात है, तार अच्छा नहीं लगा है। हाँ, चलो गुरुजी के पैसा देना है। कौन गुरुजी के? आज डाल देबे। तेरे पास गुरुजी हवा प्रिंस? Bye bye Prince. आय? हाँ। प्रिंस, टेड़े टेड़ा। मोरे प्रिंस, का ले हस देखा, देखा, देखा त कैसना वाले ले हस? हैं? ओहो, अइसने हे टिफिन हवय, जेला देत रहे तेला लेगे नहीं हस। सेम अइसने हवय, लेगे भी हवय, देखात हवय। कहाँ हे वो वाला टिफिन ह, पुराना हे। ये दे, ये वाला टिफिन आइसक्रीम वाला, और ये वाला देखा, अभी वाला। अभी वाला ये खोलत हेवय, सेम, थोड़ा सा बस डिजाइन के फर्क हे। एमा तीन खंड हेवय ना, अउ ओमा मतलब एक ही मतलब खंड हवय, तीन वाला। तो लेके तोर फायदा का होइस हे, सेम टू सेम ले हस त? पार्ले जी दू ठो कहे, का ठो दे हस? कौन है? तैं ह? दू ठो लिखे पार्ले जी। दू ठो लिखे? हाँ, और आरके ब्रेड दू ठो लिखे, एक ठो दे हस। जल्दी जल्दी भुला गे। कतका म दिस हे? नहीं जाने। रेट वेट के कोई टेंशन नहीं है बेचारा ला, ये दे बैठे है ना लेवैया। हाय दोस्तों, मैं हूँ सबका बड़ा बाप। चल, अउ का ले हस? तुम 590। हैं? तुम 590 रुपये। कत्ते रुपए के? 90। 90 कत्ता कथे बेटा? 90। 90। 90 90 कथे। तैं काबर बताए हस, जानथे कि नहीं? 80 काला कथे बता। 80, 80। आई। मारू ना मैं, बोले गधा था सब काले। गधा नहीं कहत हँव बेटा, नहीं जाना कहत रहे हँव। गधी कहत हँव तोला। गधी कहत हँव तोला। आ देखा तो कंपास कैसना हे। से ओइसनेच वाला फेर ले आए, का ए बस हे? बस। ओ दरी ते ले रहते थे, बीता तरह दे, दे। बस ये पॉप, पॉप। ये कांच हे का रे? पन्नी लगे हे। नया तभी पन्नी लगे हे। अदे, देहू जगह कांच हे, चल ठीक हे, खराब हो जी का कहत हे। ले बस बर होथे लेके हा, और संभाल के नहीं रखा है। ओ वाला कंपास पिछले बार वाला रहिस ना, मतलब 2 महीना से, मुश्किल से मुश्किल 2 महीना होए होही, और तोड़ डरिस, ओकर कुछ नहीं बचे हे ना। सब चीज ला अलग-अलग दे, मतलब कर डरे हवा, इसका मन अलग निकल जाथे, मन अलग निकल जाथे पूरा इसे। काबर ते संभाल के नहीं रखस, बता जी। का चीज ला देल के खस? कौन वाली? यही पतंजलि। कहाँ हे वो? देखना होही। होही, जानच नहीं, हम जात हूँ ना। हाँ, हाँ। देना रे, गिरे हे। अच्छा, देला। अरे। वो तरी के टिफिन में जइसना मिले नहीं सेहन, तेल तैं चुरा के रख ले, और एमा पूरा हल्दी, हल्दी रख दे। हल्दी वाला डब्बा में डाल दे रहे। ये लो, मिर्चा वाले, नमक वाले में रखो, दे दे हमन ला। दे देना। काय करके नहीं? नमक वाले बर दे दे। बढ़िया। दे दे कर, पुण्य होथे तोर। पुण्य होथे तोर, दे दे कर। दे दे कर ना। अच्छा ही दे, ये टिफिन है। डबल ढक्कन ही है ना? उल्टा जी के वो सब्जी रखे के, और दो भात रोटी रखे के। रोटी तो सब्जी। वो मैं चाट दे, मैं वो नया टिफिन ले हच, है ना? अउ कंपास भी ले हच, ता एखर खुशी में तैं हा कुछ हमला देबे भैया, पार्टी वार्टी कि नहीं? भेजते नहीं पार्टी। हैं? Ice cream party. पक्का? हाँ। तोर तरफ से? हाँ। चल, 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 देखा, अरे, आइसक्रीम पार्टी देथे कि इसने बोला था। आइसक्रीम वाले लान दे। हैं? आइसक्रीम वाले लान दे ना तो। पैसा है तेरे पास? मोर गुल्लक म 1500, 2000, 15,000 हे। 15,000 हे? 15,000 म कतका जीरो रहिथे? 1 5। हाँ। और दो जीरो। और दो जीरो। सही में? हाँ। 1 5 और 00, 1500 होथे जी, वो तो 15,000 कहाँ होथे? कितना अच्छा तुम ज्ञानी बच्चा हो भाई। अभी हमन खावत हन मस्त आइसक्रीम, एमा डले हवय ना नारियल फ्लेवर। नारियल फ्लेवर और मिल्क फ्लेवर, एक नंबर के टेस्ट आवत हवय। और प्रिंस ह बताही आइसक्रीम लेके तरीका। बता प्रिंस, कैसे लेवात हस तैं अपन तरीका बर? पॉपू पॉपू बाजथे है ना, त मैं जानत हस तो आइसक्रीम वाले दौड़ के जात हो और तो भैया तो पैसा लेके आत हो इसे चीज, अगर नहीं दे पैसा तो अबे रोते आइसक्रीम खात हो ना, रोते हैं तो अपन पैसा दे दे तो अपन दो जन खाता नहीं। ए, एती बेरा के एक्टिंग करते रोए के लेहो के। फिर एला मिल जाथे पैसा, त एहा खुश करे बर मोरो बर ला रही है। हैं? अच्छा लगा थे? बता, बता। तो मोर खाता में तब तो ल खा। अच्छा, अब मतलब ए जल्दी जल्दी खावत हे, एखर खतम हो जी, नहीं तो मोर ल खाई, ये प्लान से ना। हाँ। है ना? तो प्लान ल मैं पूरा होए नहीं दूँ। मैं दाल सब्जी है। और वो टाइट हो है। हमन ना कैसे खान बताओ, छोटे रहन तो। नहीं, नहीं। नीचे साइड से। पूरा खिंचा जात ना अंदर मस्त। तो संगवारी हो, अभी बजत है रात के 8:30 बजे। तरफ मैं खाना वाना बना के रेडी होत हूँ। जस्ट ये दाल के भी बंद कर रहे, ओखर बाद भी सीटी मतलब बजत है संगवारी। तो आज मैं बनाए हूँ दाल चावल बस, काबर की सब्जी सुबह के बचे हवय, ये मुनगा, आलू और बड़ी। तो संगवारी हो, अभी मार्केट में ना मतलब बहुत अच्छा अच्छा सब्जी आवत है। अब ये सस्ता सब्जी और अच्छा सब्जी के लास्ट सीजन है, लगभग मतलब 15-20 दिन तक अभी रही, ओकर बाद धीरे धीरे सब्जी मन के रेट ह बढ़े लगी। तो खूब मस्त मस्त सब्जी एंजॉय करा संगवारी हो, काबर कि बाद में सब्जी हरा हरा तो मिल जाथे, लेकिन अभी जैसे टेस्ट नहीं रहा। तो मैं बना रही हूँ मुनगा आलू बड़ी, जेन म कि मोर सब्जी थोड़ा से जले टाइप के हो गई से। और हाँ संगवारी हो, आज के ब्लॉग में यहीं तक रखबो, मिलबो फिर एक नेक्स्ट ब्लॉग में। लेकिन हाँ, जिन जिन अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल सब्सक्राइब करके ना बेल आइकन ला ऑल पर प्रेस कर दो, काबर कि जब भी मैं वीडियो डालूँ सबसे पहले आप मन के पास नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चलो आज के ब्लॉग यहीं खत्म कर दे, मिलबो फिर एक नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, राम राम, खुश रहा, अपन ख्याल रखो।